आम सेबती फूल दिन न देखिले पचारुथुल जेबे काहा लागी भूली गल मल्ली ढप। ओहो तमे बोधे ढेगो मारछ सला मु गम्मा तो बेले मु भाबिले कुआडे कुंडा कुंडी हेबा बेली सला ढेगो मारछ मारू ना नहीं मारिया मारिया हां मारिया होइलो ए आमेले मारू हां मारो होइलो ए कुड्डी बेंट घरे ने पसुनु केडे आंटलो कखार खंड ऊपर पका बड़ घर पुओ माई परंका ए पुका दिसुका गुंठी देले एक बाळ रे जन्म होइतलु कुळ कंटकु सुइतलु मोर चाळ रे ए रोट उपरे तारू ए माइनार गांडरे कारू जे कुंडे कुंडे मरु तोरे आ कारु येतियो बडरे गा बंधरे गा दउछु मु स्विमिंग पूल रे गा दउछु जानछु हां हम जानछु की जो स्विमिंग पूल पद्म पत्र पांटळ मळ ढाक पीला पानी तोर बळिया छोटा टुकार ठियारे काढीबी पानी। अरे भाई बेल गला गड़ी गड़ी बेल गला गड़ी गड़ी काली रात रे सपन देखते सीए पिंची मो चोड़ी तोर बडरे के तू पिंचुना देख रे तू पिंचुना देख अरे भाकुड़ा दीपरे जोड़ा केते कहछु तू बड़ई लुंगी भितरे पेंट पिंदी छु खुंपी देबो भाई चढ़ई। अरे भाई नाले नाले गला मुसा ए नाले नाले गला मुसा नालुआ मुसर केते वर्षा ता जंग तळे कला बसा साग करथिली पटारी पटारी तनु पड़ी गेला ठियारे मो सहित जदी पिरती करू पानी काढी देबी ठियारे आ भलो ठिया ठिया भारी पडियो सुया लुडा नै पहाड़ तल मांडिया तते भाभी गज भेंडिया तू पुरुणा माई गांडिया। अरे ए गौर बंदर पंक पर मांगिना रंक ये निजर मांगिना हेता आंबला फेड़ाए देता हल हल का काद दल का मो छाती की सुंदर आबू अंटा तळु भर गात तो बुद्धिबाण करी काबू टिके तड़े रो नले बड़ इंजन लो हमर बाजले बाजू टिके आउ टिके साइड गिरो तो दे अरे भाई ए खळा रे पड़ी छि नोडा नोडा आकु देइथिली साबुन पेड़ जे खुराटा की मळी छोड़ा एडी भाई छी छी रे टका मरीच बिका तो ती लेके जाउची ना तोर सुंदर मग होइता सत्यनारायणपुरे रहिछि छील टकी मरच बिकी तो तिले के जाउची तोर भलिया ए साई रे हळ हळ हेई बुलुची एकण लिपिली सकण लिपिली ईशान कण काली रात रे मु सपन देखिली 3 लोक महाजन आग महाजन किए रे ना पछ महाजन दुबुला परिका पान किलो खंड दिए रे पान तो पान कटकी पान खाइबा मन छान छान एक दिन पान रंगाइची 2 दिन पान चट चिकन 3 दिन पान रंगाइची और लगी भर पूजा खुसा खुशी करी दियर मला आउ खुसा खुशी करबी नाई दियर संगे रहबी ना दियर साथरे रहबी नाई हला पुराना इंजन देखि दिचु कोठे हो सते में काई रो हेलो ए इलो बंदौड़ा रे कोइठ गछला पानी झर झर भूची बंदौड़ा रे कोइठ गछला पानी झर झर भूची ए माइनार अंडरा नाइ जे कुकर धरी सूची ए भांद पाकरे फाट कुमुडा तम दे भाई जाक माई फाकुडा कोन भांद पाकरे फाट कुमुडा तम दे भाई जाक माई फाकुडा ए आसिका पाखरे मुंड मरी ए साइड रो को गार बार तमे जाक सब गांडी मरी बारी तुळली मोंडा भांगिना हाथ बाजी गला कंटाकू तू बडरे गया रात रे आइतलु 150 दरला अंटाकू। अरे भाई काली जियो किमिदी साबुन नेले चलिबो काली जियो किमिदी साबुन नेले चलिबो ए गोरी जियो तुले पिरती कले एड से की मरिबो मोर जा बडरे गया दौड़ देई मरे एबे आगा कमांड मारी मुनि लाइन मारी मुनि झिए मु आमे बिजुली बत्ती हमको छुईले जळी जिबो सपनार वोल्टेज होची 440 वोल्टेज रा 440 अरे भाई ये मांगिना गुण केते गाइबी ए मांगिना सजर मुतले छेना धरी केते बाइबी कांकड़ा केजी 40 की पटल केजी 90 ए सत्यनार झियो जाक तोर सेल फेटै देबे हेलो ए मंदिर ऊपरे बेना ऊपर दीटा गंगा जमुना जे तळर पतिरी सुना कला कला बैंगन रे धला धला जाती ए टुकार माइप नाही केमिति सोची राती। अरे भाई ए गछरे पाचिची भंडा साइती रखिता तो 2 मंडल खाइले लागिबो ठंडा गछ चढ़ी गला एंडा तोपरी भेंडा को मपरी दिंडा तोर मन करी देबी ठंडा
ଆଉନୁ ଏ ମେଘ କଲା ନାରୁ ନାରୁ ମେଘ କଲା ନାରୁ ନାରୁ ଇଏ ଢିବିରା ତଳକୁ କାହିଁକି ଗଲୁ ଯେ ଚୁଡ଼ି ଦେଲା ବୁଢା ଭାଲୁ ଆରସୁଙ୍ଗାଟା ପାରସୁକାଟା ପର୍ସି ପାନି ମତେ ମୋ ମୁଣ୍ଡ ବାଳ ଷାଠିଏ ହାତ ବାନ୍ଧି ରଖିଦେବି ତତେ এই লোটুকি শুনি যা মো দেহর রুমকু গণি যা এই লোটুকি শুনি যা মো দেহর রুমকু গণি যা মো দেহর রুমক যেতিকি মু টুকি পটাইছি সেতিকি କିଏ ତାଳି ମାର ଖାଲି ଘାଟ ମାଛ ପାଳଗଦା କାନେ ଚକି ତୋର ଭଳିଆ 10ଟା ଟୋକାକୁ ମୋ ଜଙ୍ଗ ତଳେ ଦେବି ଜାକି ଜିନିଷ ବଡ ତ ଜାଗତ୍ର ନାହିଁ ହଇଲ ଏ ଖରା ହଉଛି ଆସିଲ ଘୁଟନା ବଡାଲ ଠିକ କହିଲୁ ଏଁ? ମିଶା ନାଇଁ ଜିନିଷକୁ ତୁ ଲଗାନା ମାଠିଆ ମୁହଁ ତଳକୁ ଲାଜ ନାହିଁକିରେ ରହି ଜଳକୁ ଆସିଲୁ ଆମ ଗୋଡ ତଳକୁ ଏ ମୁଣ୍ଡର ଘଟଣା ଆଡିରେ ଥାଉ ପିଲା କାନ୍ଦୁଥିବ ଘରକୁ ଯାଉ ଚାଲ ଚାଲ ପଳା ଗଡରିକି ଆଉ ଖାଇବାକୁ ଦବନି ଆସ। କଣ ବେ ପଳେଇ ବଲଛ ତମେ କହିଲା ବେଳୁ କିଛି ନାହିଁ ଆମ କହିଲା ବେଳୁ ତମକୁ ପଇ ଯାଉଛି କିଲ ଏ ଯା ବଡ କେ ଯା ଘୁର ଦଉଛୁ ପରା ଆମେ ଯାଉଛୁ ତମେ ଗୋମାତ୍ର କଣ କଣ କହିଲ ଆମେ ଗୋମାତ୍ର କଣ କହିଲ ଆମେ ଗମା ପୁନେଇ ଏବେ ନାହିଁ ହଁ। ପହଲାନି ଗମା ପୁନେଇ ତମେ ଆଷାଢ ମାସରେ ଆମେ ଚାରିପଦ କହିଲୁ ଗେଲେଇରି ଡାକ ଗଲେ ଏଇଠି ଡାକେ ହଁ ଗମା ଡେଇଁବାକୁ ଆଉନୁ ହଁ ଡାକେ ହାମ୍ପୁ ତ ବଡ ଅଛି ଆମର ଆଉ ଗମା ଡେଇଁ ଆସିଲା ଗେଲେଇ ଡାକେ ହଁ ଗେଲେଇ ଡାକେ ସଲା ଗେଲେଇରି କି ସେଟା କହିଲ ଆଉ ତ ଗଲା ଆମର ମାଇନା ଜାଗ ଇନ୍ତି ଖରାପ ଭାବିଲ ବଇଲ ଆସିଲା ନହେଲେ ରାତି ଦେବିନି ଆରେ ରକ ଦେଖିଆ ଆମେ କୁକର ଯା ବଡ ରେ ଚାଲ ତୁ ଗେଲେଇରି ଡାକେ ବୋଲଛୁ ମୁଁ ଆଉ କିନ୍ ଡାକି ଆସିଲା ତୁ ଗେଲେଇ ଡାକେ କୁକୁରୁ ଡାକିଲେ କିସ ଡାକୁଛୁ ହଲ ହଲ କା କାଦ ଦେଲା କାମ ଛାତି କି ସୁନ୍ଦର ଆବୁ ଅଣ୍ଟା ତଳୁ ଭର ଗାଧ ତ ବୁଦ୍ଧି ବାଣ କରି କାବୁ ଟିକେ ତଡେଇ ର ନହେଲେ ବଡ ଇଞ୍ଜିନ ଲ ଆମର ବାଜିଲେ ବାଜୁ ଟିକେ ଆଉ ଟିକେ ସିଆଡ କି ର ତୁ ଦେ আরে ভাই এ খଳାରେ ପଡିଛି ନଡା ନଡା ଆକୁ ଦେଇଥିଲି ସାବୁନ ପେଡା ଯେ ଖୁରାଟା କି ମଳି ଛଡା ଏଡି ଭାଇ ছি ছি রে টকা মরিচ বিকা তহতিলে কিଏ যাଉଛି না তোর সুন্দর মগ হইতা সত্যনারায়ণপুরে রয়েছি চিলটকি মরচ বিকি তো তিলে কিଏ ଯାଉଛି ତୋର ଭଳିଆ ଏ ସାଇରେ ହଳ ହଳ ହେଇ ବୁଲୁଛି একণে লিপিলি সেকণে লিপিলি লিপিলি ইসাଣ কণ কালি রাতিরে মু সপন দেখিলি 3 লক্ষ মহাজন আগ মহাজন কিଏ রে না পছ মহাজন দুবুলা পরিকা পান কিলো খଣ୍ଡ দিয়ে রে পান তো পান কটিকি পান খাইବାକୁ মন ଛାନ ଛାନ ଏକ ଦିନ ପାନ ରଙ୍ଗେଇଛି 2 ଦିନ ପାନ ଚଟ ଚିକଣ 3 ଦିନ ପାନ ରଙ୍ଗେଇଛି ଅର ଲାଗି ଭର ପୁଲା ଖୁସା ଖୁସି କରି ଦିଅର ମଲା ଆଉ ଖୁସା ଖୁସି କରିବି ନାହିଁ ଦିଅର ସାଙ୍ଗେ ରହିବି ନାହିଁ ଦିଅର ସାଥିରେ ରହିବି ନାହିଁ ହେଲା ପୁରୁଣା ଇଞ୍ଜିନ ଦେଖି ଦେଇଛୁ କୋଉଟେ ଆଉ ସେଥିପାଇଁ କାହିଁକି ରହ ହେଲୋ ଏ ଇଲୋ ବନ୍ଧହୁଡାରେ କଇଠ ଗଛଲା ପାଣି ଝର ଝର ଭୁଞ୍ଚି ବନ୍ଧହୁଡାରେ କଇଠ ଗଛଲା ପାଣି ଝର ଝର ଭୁଞ୍ଚି ଏ ମାଇନାର ଅଣ୍ଡରା ନାଇଁ ଯେ କୁକୁର ଧରି ଶୁଛି ଏ ଭାନ୍ଦ ପାଖରେ ଫାଟ କୁମୁଡା ତମ ଦେଇ ଭାଇ ଯାକ ମାଇ ଫାକୁଡା କଣ ଭାନ୍ଦ ପାଖରେ ଫାଟ କୁମୁଡା ତମ ଦେଇ ଭାଇ ଯାକ ମାଇ ଫାକୁଡା ଏ ଆସିକା ପାଖରେ ମୁଣ୍ଡ ମରି ଆସିକା ପାଖରେ ମୁଣ୍ଡ ମରି ଏ ସାଇଡ ର କୋ ଗାଁ ର ବାରା ତମେ ଯାକ ସବୁ ଗାଣ୍ଡି ମରି ବାରି ତୁଳି ମଣ୍ଡା ଭାଙ୍ଗିଣା ହାତ ବାଜିଗଲା କଣ୍ଟାକୁ ତୁ ବଡ ଗା ରାତିରେ ଆଇଥିଲୁ 150 ଧରଲା ଅଣ୍ଟାକୁ আরে ভাই কালি ঝিও কিমিদি কিমিদি সাবন নিলে চলিব কালি ঝিও কিমিদি কিমিদি সাবন নিলে চলিব এ গরি ঝিও তুলে পিরতি কলে এর সে কি মরিব মরজা বড় গিয়া দৌড় দেই মরে ଏବେ ଆଗା